एक बै बेबे अकबर अर बीरबल दोनूं भेस बदल कै नगर में घूमण लाग रहे थे। पहलड़े राजे भेस बदल कै घूम्या ए करदे। घूमण लाग रहे थे तो एक बामण मांगदा हांडै था। उसनै अकबर बोल्या, "बीरबल।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "देख बामणां की के दशा होगी, बामणां तो इब आज के दिन मांग मांग के गुजारा करणा पड़ै है।" बोल्या, "हाँ महाराज।" बेबे अकबर तो उस बात नै गया भूल, अर बीरबल कै रहगी वा याद। अकबर नै छोड़ के महल में, अर बीरबल उल्टा ए आ गया, अर उस बामण नै खोजण लाग गया, अक कित सी पहुँच गया वो। वो बामण एक गली छोड़ के दूसरी गली में उसनै मांगदा पा गया। बोल्या, "भाई, तू क्यूँ मांग्या करै?" बोल्या, "जी, हाथ पाँ तो काम करदे कोन्या, अर इब परिवार में छोटे बच्चे, कोए कमाणिया सै कोन्या, भरण पालण पोषण करणिया तो चाहिए कोए, इब और कोए गुजारा सै कोन्या, तो आपणे भीखां मांग के गुजारा करूँ हूँ।" बोल्या, "ज्यां तै मांगै है?" "अक न्यू मांगू हूँ।" "तो भाई, तू एक काम कर दे, अर तनै भीख नी मांगणी पड़ेगी, जो मैं कहूँगा वो करणा पड़ेगा।" बोल्या, "ठीक सै, बताओ जी, के करणा है?" वो के जाणै था यो बीरबल है। बोल्या, "भाई, तड़कै नहा धो के 4 बजे उठ के अर उड़ै जमना किनारै बैठ के तू गायत्री मंत्र का जाप करया कर।" बोल्या, "ठीक सै, कर ल्यूँगा।" वे बामण था संतोषी अर सबर आळा अर कह्या मानणिया। बोल्या, "तेरे घर के गुजारे ती तनै सब किमे मिलेगा।" बोल्या, "ठीक सै।" तड़के 4 बजे उठै, जाके अपणे जमना में नहावै धोवै अर उसके किनारे पर बैठ के गायत्री मंत्र का जाप करण लाग ज्या। सहज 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 जाप करदे नै कुछ दिन होगे। कुछ दिन होगे तब इसी करणी होई, अक उसनै सहज सहज अपणे भीतर की शक्ति का पता चल गया कि तेरे अंदर कुछ शक्ति है। बेबे, वो पहल्यां तो करया करदा थोड़ी बार जाप, फेर वो थोड़ा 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 करदा, वो उड़ै है ना, कम तै कम 9-10 बजा आंदा। इब रोज एक जगह पे बैठ ज्या है परमात्मा के नाम पे, तो उसमें शक्ति तो थोड़ी घणी लाजमी आ ही जा है। सहज सहज ऊपर बधैगा, वो नीचे तो आवै नी। तेरे मेरे किसे जो नहाण जांदे, वे देखदे, भाई, वो तो बहुत संत महात्मा। हम तो आवां जे बाड़े ही पावै, परमात्मा का भजन कर, आँख भी नी खोलदा। बे उसनै सहज सहज इसा अभ्यास हो गया, अक वो उड़ै 2-2:30 बजा देंदा दिन के, तड़कै का 4 बजे गया उड़ै। उसकी दूर दूर ती ख्याति फैलगी, कत्ती घणी दूर दूर ती, घणी दूर दूर ती फैलगी। तो बेबे, अक इसा संत है, इसा संत है। बे बेरा पाड़्या इसका परिवार है। बीरबल उन्नै दिया करदा जो, देख, उसका खर्चा पाणी की उसनै सोच्या नी थी, बैठा रहंदा। भाई, उसका तो न्यू कि संत का कुणबा, उस महात्मा का कुणबा, उस कुणबा का फल, फूल, मिठाई, लत्ते, अर बे पीसे सब किमे घरां देण लाग गे, नरा चढ़ावा आण लाग गया। बामण नै सोची, तू तो बाळकां की सोच का मारया मांग्या करदा, वा तेरी मिट गई, तू अपणे परमात्मा का भजन में लाग्या रह नै, तू क्यूँ घरां जावै है? उसनै तो घरां जाए कई कई महीने हो जांदे, वो जांदा ही नी। वो तो इसा परमात्मा के ध्यान में लीन हो गया, उसनै तो चस्का आ गया कत्ती। उसकी ख्याति दूर दूर ती फैल रही थी। सहज सहज अकबर के कानां तै भी पहुँच गी या बात, अक जमना किनारे एक साधु तपै है, घणा बढ़िया साधु है। उसनै क्या है, किसी तरह का लालच नी। लालच नी तो उसनै तो भाई अपणा परमात्मा का भजन करे गया वो तो खूब। सहज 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 सहज, वो तो कत्ती दाऊँ साधु, कत्ती निभा ना, सिद्ध साधु, सिद्ध साधु हो गया। बीरबल नै सोची, भाई, इब इसनै अकबर नै दिखा के ल्याऊँ। ठीक भाई, बोल्या, "महाराज, चालो, आसो जमना कानी घूमण चाल लांगे।" अर मन में जी अकबर का भी करै, अक मैं देख आऊँ। बोल्या, "ठीक है भाई, न्यू नै चालांगे।" चल्या गया। बेले सहज सहज उड़ै ले गया। देखा तो बे उस इतनी भीड़ हो रही, बहुत ए घणी। अकबर बोल्या, "बीरबल।" "अक हाँ महाराज।" बोल्या, "याड़ै इतनी भीड़ क्यां तै हो रही है?" बोल्या, "महाराज, आड़ै कोए किमे होगा, चालो देख के।" बीरबल नै तो बेरा था, बतावै कोनी, अनजान बण रह्या। बोल्या, "महाराज, आड़ै तो कोई साधु तपै।" बोल्या, "चालो भाई, आपां भी देखांगे। भेष बदले पाछै कुण पिछाणै अक यो अकबर है।" सब खड़े, 20-25 मिनट हो गई, घंटा हो गया, 1.5 घंटा हो गया, 2 घंटे हो गए, 3 घंटे हो गए, 4 घंटे हो गए खड़्या नै अकबर नै अर बीरबल नै। उस साधु नै आँख ए ना खोली कत्ती भी, अर टस तै मस नी होया, अपणी जगह पर तै हाल्या नी। बोल्या, "बीरबल।" "अक हाँ।" बोल्या, "बस साधु है तप्या उड़ै, जिसा सुण्या है उसा ही।" बोल्या, "हाँ।" बोल्या, महाराज, आप इसने जाणो हो? न्यू बोल्या, भाई नहीं जाणदा मैं इसने, यो कुण है? बोल्या, महाराज, इसने आप जाणो हो। बीरबल बोल्या अकबर तई, बोल्या, इस साधु का अर मेरा कड़ै वास्ता, मैं कित जाणू था बीरबल? बोल्या, ना महाराज, जाणो हो। बोल्या, भाई बता क्यूकर जाणू? बोल्या, यो वो ए बामण है जो उस दिन आपने गली गली में मांगे था अर आपने मेरे तै हंस के न्यू कही थी, अक देख बामणां की के दशा होगी। बेबे, अकबर की तो आँख न्यू कंधे के साथ चौंधिया सी हुई। बोल्या, हैं? अक हाँ। बोल्या, न्यू क्यूकर? वो तो मांगदा फिरे था, यो ढाल का साधु आड़ै, बोल्या, 4 घंटे का बैठ्या, पलाथ मारे यो आँख खोलदा ना हलदा ना, किमे हाथ पाँ भी ना हलांदा। बोल्या, महाराज, जब इसने अपने अंदर की शक्ति का पता नहीं था कि मेरे अंदर इतनी शक्ति है, अर इब इसने अपने अंदर की शक्ति का पता चल गया। जब आदमी की सोई हुई अर गुप्त शक्ति जाग ज्या नै, अर तो न्यू समझ ल्यो भाई, ताकत सबके अंदर हो, सबने बेरा है इस बात का, मालिक ने ताकत सबके अंदर दे राखी है। बोल्या, हाँ भाई बीरबल, सबके अंदर दे राखी है। तो महाराज, इसने भी अपनी सोई होड़ ताकत का पता चल गया कि मेरे अंदर इतनी ताकत है। तो इब यो परमात्मा का भजन में लीन हो रहा है। रे बोल्या बीरबल, माणस के भीतर में इतनी शक्ति परमात्मा का भजन में, यो बात का तो सबने बेरा है। बोल्या, भाई सै ना शक्ति? बोल्या, महाराज, मन्ने तो देखो पता नहीं, मैं तो आपकी गेल गेल रहूँ हूँ। बोल्या, भाई रहवै तो गेल गेल है, फिर इसने न्यू बता दे, इसका यो आड़ै क्यूकर आणा होया? बोल्या, महाराज, मैं भी आपकी संगत में हांड के सीख रहा हूँ। उड़ै एक बै गए थे, उन्होंने न्यू कही थी, गायत्री मंत्र का जाप करया करो। मैं इसने न्यू कह के गया था, अक तू गायत्री मंत्र का जाप करया कर जमना किनारे जाके ने। वो बतलावे थे, इतने उस साधु ने आँख खोल ली। उस साधु ने आँख खोलदे के साथ उसने तो अकबर तो पछाणा, बीरबल भेष बदला बदला भी पछाण लिया। अर जाके बीरबल के पायां में लोट गया। सारी दुनिया देखे, अक इस साधु ने इसके पाँव पकड़ लिए, इस साधारण सा माणस के। न्यू बोल्या, गुरु जी, आप तो धन्य हो। रे बोल्या, खड़्या हो, मैं गुरु जी कोनी। न्यू बोल्या, जै आप मन्ने इस लाइन पै नहीं ल्याओ तो मैं वो ए गली गली मांगदा फिरूँ। आपने तो मैं आत्म ज्ञान दे दिया, इतना ऊंचा पुचा दिया, आपका तो मैं जीऊँगा इतने स्यान नहीं भूलूँ। बोल्या, अच्छा खां। ना तो बोल्या, मैं तो गली में मांग मांग के गुजारा करया करदा। आपने ज्ञान दिया, मेरे ती बात बताई अर उड़ै जाप करण की कही। आपकी दया तै आज मेरे सब क्यांए के ठाठ हैं। किसे नै बोल्या जिसा सीख देणिया मन्नै मिल्या न, इसा सीख देणिया सब नै मालिक देवै।